जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलू, हमरे लगातार नागपुरी कर जे विद्वान मन है, नागपुरी साहित्य संस्कृति के, गीत संगीत के जे अपन जिंदगी भर जी हैं, नागपुरी के इतना दूर लेके आए हैं। नागपुरी कर इतिहास बहुत पुराना है, आपने मन जाना है ना। लिखित साहित्य कर लगभग 400 साल कर इतिहास है। उकर से पहले नागवंशी काल से नागपुरी भाषा का प्रभाव रही है। इकर गीत संगीत के संरक्षण देवे में उनकर बहुत योगदान है। संगे संग हिया कर जे कवि कलाकार मन है, मन आप हिया कर गीत संगीत के परंपरा के बहुत दूर तक लेके चलते आए हैं और वह सब कड़ी में एक ऐसन नाम, ऐसन आवाज, ऐसन आदमी से हमरा आज भेंट करब जेके हर झारखंडी जाने ना, झारखंडी तो जानबे करे ना, पूरा देश विदेश में जाने ना। और हम बात करत ही पद्मश्री मधु मंसूरी हंसमुख से बाबा से। बाबा, आपने के बहुत बहुत जोहार है। जोहार, जोहार। बाबा, एक छोटा सा सिलसिला हमरे चलाए लाएगी नागपुरी भाषा का संरक्षण और जे सेवा दे हैं से मन से भेंट करे कर। सबसे पहले आपने के हमारे चैनल में बहुत बहुत स्वागत है। देखे वाले इनकर बट से भी आपने के बहुत बहुत स्वागत है। छोटा सा सवाल है बाबा कि आपने कर जर्नी जे शुरू होलक नागपुरी गीत संगीत बटे, कब से और होलक? अच्छी बात, बहुत बेस। ऐसे अभी अपने को बात बोल रहे हैं बाबू जोगेश जी कि नागवंशी राजा मनकर काल में, नागवंशी राजा मनकर राज में तो ये राजभाषा रहे, तो प्रथम बार और प्रथम नागवंशी राजा फणी मुकुट राय रहे। ये प्रारंभिक ईस्वी सन शुरुआत हो रहे और 64 ईस्वी में फणी मुकुट राय राजा महाराज साहेब गद्दी में बैठ रहे हैं। मर्रा मुंडा कर बाल गद्दी पोष पुत्र के रूप में। लेकिन उकर से पहले इसका कोई प्रमाण, ठोस इतिहास प्रमाण नहीं है कि नागपुरी भाषा की कब से शुरुआत हुई है। हाँ, चूंकि शुरुआत तो हुई होगी पहले, तबे ने 64 ईस्वी में राजभाषा बनला। राजभाषा। कोई तो जन्म लेला कर तुरंत बन जाए, हाँ, वैसन बन तो जाए नहीं है। से। अच्छा बाबा, आपने कर जर्नी कैसे शुरू होलक? कब, छोट बेरा से शुरू कर ली कि बहुत बाद में आपने गीत संगीत बटे ली? हमार जो जन्म घर है, जहाँ जो घर में हम जन्म है, वो घर कर आंगना से जैसे हमर सीमान के बाहर गोड़ रखब तो हुआ दू गो अखड़ा है। एक मने सदान मन कर अखड़ा है और एक उराव भाई मन कर अखड़ा है और ये बराबर रीझ रंग गाना बजाना। एक दूसरी बात, यहाँ जे करम जितिया तीज जे पर्व है हाँ हाँ हाँ। और जतरा, यहाँ कर जे परंपरा है, वो जतरा में जे नचनी नाच मने, मर्दानी झूमर मने, ई मन चलत रहे, वो भी प्रभावित करलक। मर्दानी झूमर भी प्रभावित करलक, वो अखड़ा भी, दोनों हमके प्रभावित करलक। और जे शादी ब्याह घर घर तो होवेला हाँ हाँ बेटा बेटी कर, तो बातचीत टिकेला कि फलाना दिन बारात आना है, जाना है, ऐसा बात टिकेला। तो ओहे दिन से डमकच खेले कर भी चलन है। तो ये सब बात हमके प्रभावित और करलक। शादी में हर नेग में अलग बहुत अलग गीत। नेग है। नेग कर जे आदमी के गीत के कलेक्शन करे के चाही, काहे कि जे दिना बड़ छोट मेहमान आवे ना, ओहे दिन से आदमी परंपरागत गीत गावे के चालू करे ना। अपटन पीसे कर गीत गावे ना, अपटन लगाए कर गीत गावे ना, उकर बाद में वो जे कल्याणी खुटा गाड़े न, सेकर गीत गावे न, घिवढरी कर गीत गावे न, बारात परिछे कर गीत गावे न, कन्या विदाई कर गीत गावे न और विभिन्न तरह कर राग रागनी, ये सब गीत गावे ना। ये सब के आदमी के जाने के चाही, कलेक्शन करे के चाही, जोगाए के चाही। हम प्रयास कर रही कि नागपुरी कर ब्याह गीत कर जे हमार 55-56 तरह कर जे नेग है सदान समुदाय में चले, से कर गीत के कलेक्शन करे कर कोशिश कर रही नागपुरी कर ब्याह गीत के रूप में। अच्छा, जब आपने अखरा जब जात रही तो आपने शुरू करना कि बाबा आ जाकर परिया से वो नहीं, चलते नहीं। आवत रहे आपने कर हमार घर बाप से? भी फगुआ गीत मन गावत रहे। और इस बात का पश्चाताप है अब हमके, हमार बाप कुछ गीत गावत रहे, जे गीत मन के हम लिख के नहीं रख ली जीवन में, चाहे गलती कहो चाहे जिस रूप में। और इस गीत कर पश्चाताप हुए कि ऐसा गीत अब तो कोई नहीं गावे ना। अब वो सब गीत भी मिलत भी नहीं नहीं। मिलत भी नखे। लेकिन जे नागपुरी भाषा कर प्रेमी मन है, जे मन के इकर प्रति श्रद्धा है, जे मन इकर परंपरा और इतिहास के बचाए के राखे चाहे रहे, कुछ आदमी के त्याग करे के चाही, फुर्सत पाए के और विभिन्न जगह घूमे के चाही, कलेक्शन करे के चाही। फगुआ में तो भी अलग अलग, जैसे पचरंगी बहुत फगुआ में चाहे बहुत राग तुषारी राग में है, चाहे पचरंगी फगुए है, में। खरिया है, बहुत सारा है। अच्छा, जब आपने गीत मन गावत रह रही शुरू कर हो बाबा, कितना साल होवत रहे होई अपने कर उबरा छोट में भी? 26 जून 1955 ईस्वी के एक गांव से, डीह से, मोहल्ला से बाहर प्रथम गीत हम गाए रही 26 जून 1955 ईस्वी के। और वो 55 ईस्वी के 26 जून रथ दिन रहे। रथ दिन रहे। तो मतलब नई नई में 70 साल हाँ, कर पूर्णा। तब हमार उम्र मने 7 साल 7 महीना 21 दिन रहे। अच्छा, तो मतलब शुरू से ही आपने जन्म के साथ छोटा खड़ा होली। और हाँ, पहले एकर परंपरा भी रहे, जैसे हमको याद आवेला कि जब हमरे एकर गांव घर में भी गीत संगीत होत रहे तो छोटे से कीर्तन भजन होला, चाहे फगुआ में हमरे फगुआ काटे जाती, चाहे करम कर हो गेलक, चाहे जितिया कर हो गेलक, तो हुए से सीखे कर मौका मिलक, धीरे धीरे बढ़ते चल गेलक। अच्छा, पढ़ाई लिखाई आपने करू बेरा, चूंकि 55-56 कर बात करत ही, बेरा भारत जस्ट आजाद हुए रहे अंग्रेज मन से। जी जी शिक्षा कर उते महत्व उस बेरा में नहीं रहे, रहे महत्व तो रहबे करे शिक्षा का, लेकिन व्यवस्था नहीं रहे, स्कूल कॉलेज नहीं रहे। आपने कितना पढ़ल है उ बेरा? देखिए, देखो बाबू, आजकल 3.5 साल कर छुआ के स्कूल में नाम लिखाए दो है ना। हाँ, तनिक उन बगरा होलक तो एडमिशन नहीं होगी। हाँ, नहीं होगी ऐसा। ऊ परिया में हमिन जे टाइम में हमर जन्म माने 4 सितंबर 1948 है। अच्छा, ऊ 4 टाइम सितंबर। हमिन कर बच्चा क्लास में अगर नाम लिखाल जात रहे तो 6-7 साल कर उम्र में बच्चा क्लास में, एक क्लास में पहले होता है। तो सरकार भी 21 साल के बालिग घोषित कर रहे। हाँ हाँ समय के साथ सब बदलत है। हाँ, बदलत है। तो पढ़ाई लिखाई हमार बहुत डिस्टर्ब हुई है। वो चाहे किसी भी कारण से, लेकिन डिस्टर्ब है। जब हमार जन्म कर बाद 15 महीना 16 महीना हमार उम्र रहे तो हमार जन्म माए एक्सपायर कर जाए रहे, गुजर जाए रहे, मर जाए रहे, तो से टाइम से ही कष्ट चालू होलक। हाँ, बात ऐसा नहीं कि जब माए नहीं रही तो बहुत दिक्कत है। बिल्कुल, वो टाइम से कष्ट चालू होलक। तो हमार गांव में हमार नाम लिखाए दे रहे, 6-7 साल कर उम्र रही होगी। तो हमारे एगो गोतिया नाना रहे, साहेब साहबली मियाँ। उके ग्रामा फोन कहत रहे। साहबली मियाँ जोन गांव में जात रहे नाच उच में, रीच रग में, तो वो गांव में कहे ना बढ़िया बढ़िया औरत मन के घर से निकले नहीं देवत रहे, दूरा में सिकड़ी लगाए देते रहे कि साहबली इतना हैंडसम है और ग्रामाफोन है, उसकर से आदमी छोड़ी मने जनी मने लोभा जाबे कह के आवे नहीं देवत रहे अखड़ा देखे। ऐसा कहे नहीं, हम इन देख रखे, लेकिन साहबली के तो देखी हम, वही हमार नाम लिखाए दे रहे। और स्कूल नहीं रहे, 2 गो नीम गाछ रहे, ओकर छाया में बलदेव राम मोहदार नाम करके गांव कर एक सम्मानित व्यक्ति रहे। सुखी संपन्न वहे सब छुआ मन के पढ़ात रहे, क ख पढ़ात रहे, हुए नाम लिखाए दे रहे। फिर बीच में पढ़ाई बाबा भी आपने कर गावत रहे कहत रहे, का नाम बहुत है बाबा अच्छा। का? हमार बाप कर नाम अब्दुल रहमान। और ऐसे नौठा में बालक। अच्छा, बालक का। बालक कहत रहे, लेकिन उनकर हाँ, तो नाम पहले गांव घर में केकरो ओरिजिनल नाम नहीं, नौठे नाम से मन नौठा चलत नाम रहे। अच्छा, अखरा कर बात कर ली। जी। एखन देखे के लिए गांव गांव में अखरा अपने मन जगाए कर भी प्रयास करत ही, पद्मश्री मुकुंद नायक बाबा हो गए, चाहे आपने हो गए, संगे महावीर नायक हो गए, और बहुत कोई है। बहुत कोई, हाँ। लेकिन एखन जनरली देखे के लिए मिलल कि आदिवासी अखरा तो है जो उरांव भाई मन का, मुंडा भाई मन का, लेकिन कहीं कहीं धीरे धीरे अब सदान जे अखरा रहे, सदान अखरा हमिन छोट रही तो हमिन कर भी अखरा रहे, शहर गांव घर में सदान अखरा मन रहे, उ मन अब धीरे धीरे तो एकदमे खत्म हो गया। आदिवासी मन कर अखरा भी सिरा आथे, कैसे बच सकेल? राउरिन तो आपने लगातार अखरा बचाया कर योजना भी चला। देखिए, अंग्रेजी शासन में सदान अखरा और आदिवासी अखरा गहजल रहे। और जब ये मुगल शासक बादशाह रहे उमन कर भी टाइम में अखड़ा, सदानी अखड़ा और आदिवासी उरांव भाई, मुंडा भाई मन की अखड़ा गहजल रहे, लेकिन आज़ादी कर बाद तो ये अखड़ा कमजोर हुई है। तो ये गलती तो हमिन कर है। एखन तो हमन के गलती। अखरा दिसे है, दिखे के लिए भी नहीं मिले। अब धीरे धीरे बहुत गांव में ऐसा नहीं कि अखरा खत्म हो जाते। देखो, ये सारा गलती हमिन कर है। अभी एक बार बार हमके मन के एक दर्द है, से ये बात हम बोलत थे। चूँकि हम 10 दिसंबर 1960 ईस्वी को झारखंड आंदोलन का पहला गीत नेताजी सुभाष चंद्र बोस चौक, खुट्टी में गाए रही। कौन गीत रहे वो? वो हम गीत सुनाए देव। और हमके खुट्टी जाए कर औकात नहीं रहे। लेकिन हमको लाल रणविजय नाथ शाहदेव, पालकोटिया राजा रहे लाल साहेब, जे रांची में वकील भी रहे। उनका और उनकर गीत संगीत का तो कहे के नहीं बहुत है। कीमती गीत लिखत रहे और पर्सनालिटी भी एकदम शेर जैसा रहे। वो ले रहे हमके, हमार गांव कर सलीम अंसारी, लाल रणविजय नाथ शाहदेव, महेश्वर दास गुप्ता, इमन हमके कार गाड़ी से ले रहे, हुआ गाए रहे हम वो खुटी में। ई ई पहिले रहली दादा, पहिले रहली दादा गोरा के धांगरवा, धन धर्म डगमग आबे ही साहेबक पानी भरवा, धन धर्म डगमग। सुख ना दुख ना चलू, सुख ना दुख ना चलू, चलू दादा चारवा, धन धर्म डगमग आबे ही साहेबक पानी भरवा, धन धर्म डगमग। ये गीत गाए थे।